नारायण नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत् मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं निगमं कल्पोत्तरगलितं फलं सुखमुखादमृतद्रवसंयुतं पीबत भागवतं रसमाणो मूरो रसिका भुवि भावुकाः कस्तूरितिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे परमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावळि गोपस्त्री परिवेष्टित विजयते श्रीगोपालचूडामणि नीलाद्रीनाथं जगतामधीशं चिदं स्वरूपं शरणैकनाथं श्रीनीलगोत्राधिपति वरेण्यं सुरेन्द्रवन्द्यं प्रणतोऽस्मि नित्यं जगदानन्दकन्दाय प्रणन्तार्ति हराय च नीलाचलनिवासाय जगन्नाथाय ते नमः। गोविंद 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 पदु गळुछि मकरंद से मकरंद पान करी हेळे तरिले ब्रज नारी से ब्रज नारी पयरे मन मोरहु निरंतरे मो मन निरंतरे रहु हा कृष्ण बोली जीव जाऊ हा कृष्ण बोली जाऊ जीव मोते उद्धर राधा धव बोलंती प्रभु भगवान उद्धव शुण मो वचन उद्धव चल तुही एका आश्रम नामे बदरिका आश्रम नामे बदरिका सेकी तो चरणु अधिका सकल तीर्थ तो चरणे बद्रिका जीविकी कारणे तू ब्रह्मा रुद्र विष्णु तुही तो बिनु अन्य गति नाही बाणासुर बाहुच्छेद ता संगे जादवंग युद्ध आबर रुद्रज्वर स्तुति 68 रे एवकति। मोर प्रिय भाई भौणी मान श्रीक्षेत्र धामरु श्री जगन्नाथ महाप्रभुंकर अपार करुणारु श्रीमद् भागवत महापुराणर दशम स्कंध द्वारका लीलार षष्ठ अष्ट षष्ठीतम अध्याय बा 68 अध्याय 68 अध्याय जो कथा कहूँ लेसन श्रवण कर गीता श्रीमद् भागवत महापुराणर बाणासुर बाहुच्छेद ता संगे जादवंग युद्ध आबर ब्रह्मस्तुति आबर रुद्रज्वर स्तुति 68 रे उकति। श्री शुकोवाच शुण राजन भागवत द्वारकापुरे काम सुत न देखी अति शोक भरे लुड़ंती ग्राम बन घोरे न देखी होइले निराश गला बरसा 4 मास ब्रह्मानंदन एक दिने मिलिले द्वारका भुवने सनत कुमार सनत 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 कुमार जो अच्छा सनक सनत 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 कुमार ये भितर ब्रह्मांग ये गोटे मानस पुत्र होती देवर्षि नारद जी कि ब्रह्मांग नंदन अर्थ ये देवर्षि नारद दिने द्वारकार प्रवेश करे ओम नमः नारायण ओम नमः नारायण ओम नमः नारायण। राम गोविंद पासे बसी मुनि कहती मंद हसी शुण गोविंद हलधर तुम्भर पुत्रर कुमार शुणित पुरे कन्या छले बंधन निज कर्म फले बलिर पुत्र बाणासुर दुर्जय दुष्ट दुराचार तार सहस्र भुज बले अजित ए मही मंडले ईश्वर परे भुज पाई ताहार तुले वीर नाही देखी डरंती सर्वजने अजय ए 3 भुवने एवंते कही कृष्ण आगे नारद गले शून्य मार्गे कृष्ण आदेशे उग्रसेन साजिले जदु भोज सैन्य प्रद्युम्न जुजुद्धान गद शाम्ब सारण उपनंद भद्रनंद ए आदि वेगे साजिले रामकृष्ण संगे द्वादश क्षोहिणी घेनी सबदे कंपई मेदिनी मुख सबदे दिगपुरी रुंधिले शोणित नगरी दुर्जय जदु भोज वीर भाजिले वन ग्रामपुर पाचेरी अट्टाली गोपुर भांगिण सर्प कले चूर हेले से घोरनाद शुणी बलिर हेले से घोरनाद शुणी बलि नंदन वीरमणि दुष्ट स्वभावे अति रोषे बेगे मिलिला रुद्र पासे सभ्रमे रुद्र पादे पड़ी बोलई बेनी कर जोड़ी
ভোনাথ অম্বিকা রমণ মোপুরে কন্যার দূষণ নির্ভয়ে প্রদ্যুম্ন কুমার বলে হরিলা কন্যা মোর বন্ধন কলিনা গোপাসে তা শুনি কৃষ্ণ মহারোষে বলে মোহর পুরে আসি রাহু যে সনের বিগ্রাসী ভাজিলে মোর গণগ্রাম শুনি শঙ্কর গরুতম বিশেষে কন্যার দূষণ শুনি সাধিলে রুদ্রগণ তক্ষণে বলির নন্দন মিলিলা আপনা ভুবন কৃষ্ণঙ্গ বল পরিমাণী সাধি দ্বাদশ অক্ষরিণী সঙ্গতে ঘেনি মহাবীর নগরু হইলা মার দেখি তার আগু সার তক্ষণে মিলিলে শঙ্কর সঙ্গে কার্তিক গণপতি আবর যেতে সেনাপতি বৃষভ কন্ধে বসিহর মিলিলে জহি চক্রধর শঙ্কর গণ প্রমিত রণ আবরি যুথ যুথ মারন্তি নানা শস্ত্র ঘেনি শবদে কম্পই মেদিনী শূন্যে দেখন্তি দিগপাଳ কৃষ্ণ শঙ্কর রণ গোଳ দুর্লভ হরিহর রণ শুণন্তি রোমহর শণ অদ্ভুত শুভে ঘোর নাদ শুণহো সংগ্রাম প্রমাদ কৃষ্ণ শঙ্কর রণগোଳ কার্তিকে রুক্মিণী কুমার বানর মন্ত্রী বেনিজন নাম কুভান্ন কূপকর্ণ বীর সঙ্গে যুঝন্তি হলধর বাণ কুমর শ্যাম্ব বেনি যুদ্ধ করন্তি শস্ত্র ঘেনি সাত্যকী বাণ তুলে ରଣ কে কহু তাহাଙ୍କ প্রমাণ সহস্র ভুজে বেনি ভুজ যেণু সাত্যকী বিষ্ণু তেজ দেখি অদ্ভুত ঘোর রণ শূন্য মিলিলে দেবগণ ব্রহ্মাঙ্গ তুলে আখণ্ডଳ সিদ্ধ চাରଣ দিগপাଳ গন্ধর্ব পসরা যক্ষ বিমানে মিলিলে প্রত্যক্ষ গোবিন্দ দেখি রুদ্রগণ নিজ কোদণ্ডে দেলে গুণ ভূত প্রমথ গুহ্য গণ গ্রহ ডাকিনি জাতু ধান বেতাଳ আদি বিনায়ক কোটরি বেতাଳ আদি বিনায়ক কোটরা রেবতী অন্তক জ্যেষ্ঠা পুতনাদি যেতে প্রেত মাতৃকা গণ যুথে পিশাচ কুষ্পাণ্ড গভীর ব্রহ্ম রাক্ষস মহাগুর এ আদি কহিবি মুকেতে রুদ্রঙ্গ বল ছন্তি যেতে সারঙ্গ ধনুর্বাণ বিন্ধি নিমিষ মাত্রে কৃষ্ণ ছেদি তা দেখি রুদ্র কোপ ভরে পিনাক ধনু ধরি করে তক্ষণে দশ দিগ রুন্ধি কৃষ্ণ উপরে বাণ বিন্ধি রুদ্র নারাচ দেখি হরি গুণ টঙ্কারি নাদ করি বাণକୁ ବାଣ ପରିତାଳ କରନ୍ତି ମଦନ ଗୋପାଳ ରୁଦ୍ର ନାରାଚ ଦେଖି ହରି ତିଳ ପ୍ରମାଣ ଛେଦି କରି ଲୀଳା ମାତ୍ରକେ ବାଣ ଗଲା ତା ଦେଖି ରୁଦ୍ର କୋପ କଲା ଦହିବା ପ୍ରାୟ ତିନି ପୁର ଗୁଣେ ବସାଇ ବ୍ରହ୍ମସ୍ୱର ଆକର୍ଣ୍ଣ ଯାଇ ଟାଣି ଗୁଣ ଦେଖି ହସନ୍ତି ନାରାୟଣ ବ୍ରହ୍ମସ୍ତ୍ରରେ ତା ଛେଦି पर्वत बाण रुद्र बिंधी वज्र प्रहारी जदुनाथ रुद्र शस्त्र को कले हत हर पेशिले मेघमाल पवन शरी नंदबाल मेघ समूहे बेगे नासे शंकर नल बरसे गोविंद जल वृष्टि करी तक्षणे अनल निवारी देखी शंकर कोप चित्त बेगे बिंदिले पाशुपत कृष्ण बेसिले वज्रक्र बेगे पड़िला पाशुपत तक्षणे कला भस्म सार युद्ध देखती सुरणर रुद्र शरीरे गोपीनाथ जुम्भ्रण शस्त्र कले घात पुणमोहन शस्त्र धरी शंकर उपरे प्रहारी तक्षणे अंबिका रमण मोह भजिले घोर रण पंच पवन कंठाग्रत वृष कंधरु भूमिगत रुद्रंगु गराई मोहन चाहिले देवकी नंदन बाणासुर सैन्य देखी धनुकु कले दृढ़ मुष्टि गदा खड़ग बाणे हरि द्वादश अक्षरिणी मारी गोविंद कले शंखध्वनि सबदे कंपई मेदिनी कार्तिक प्रद्युम्न तुले घोर समर रणंगुणी प्रद्युम्न बाणे मोह गला मयूर घेनी पलाइला कुभान्न कूपकर्ण बेनी रामर तुले धनु घेनी युद्ध करती गरुतर देखी कोपिले हलधर मुसल घेनी बेगे पिटी पड़िले बेनी वीर लोटी अधिक जेते वीर थिले समर झाड़ी पलाइले सात्यकी तुले बाणासुर निबिड़े करते समर देख निज सैन्य नाही सभ्रमे दर दिग चाही ता देखी बलिर कुमर कोप बसिला गरुतर सात्यकी तुले रण छाड़ी धाइला रणभूमि माड़ी कृष्ण निकटे रथ नहीं निज धनुरे गुण दे आकर्षि धनु पांचशत असुर बल प्रमित गुण के बेनी बेनी बाण कोपे बिंधिला गरु टाण रण दुर्मद तीखरे बिंधिला गोविंद उपरे देखी तार बाण दृष्टि गोविंद कले दृढ़ मुष्टि एक सन्धानी देवराज
বিন্ধিলে সহস্রে নানাচ সরর মুখে সরবাজি অসুর বাণ গলা ভাজি তক্ষণে তিনি সরবিন্ধি অস্ত্র সারথি রথচ্ছেদি বাণ হইলা ভূমি পাদ গোবিন্দ কলে শঙ্খনাদ তার জননীপুরে থিলা পুত্রর মরণ জানিলা সিদ্ধ যোগিনী সে যুগতে সংগ্রামে মিলিলা তুরিতে কুষ্ঠর সন্মুখে মিলিলা অতি বিরূপ প্রকাশিলা কেশ মুকুড়া মুন্ডে চালে বস্ত্র পড়িলা ফিটি তলে বিবস্ত্র দেখি তা শরীর বিষ্ণু সুমরি গদাধর অধবদন নারায়ণ বিরথ হইଥିଲା বাণ বেগে পড়াই পুরে পশি গোপনে জীবন আশ্বাসী ভুবনে হইলা নিশ্চিন্ত হেমন্তে শুণ নরনাথ রুদ্রজিৎ ଥିଲେ পড়ি মোহে জ্ঞান পশিলা নিজ দেহে উঠি সম্ভাଳି কলেবর শরীর জন্ম কলে জ্বর ବୋଲନ୍ତି କୃଷ୍ଣେ ମାର ତୁହି ତକ୍ଷଣେ ରୁଦ୍ରାଜ୍ଞା ପାଇ ସ୍ୱଭାବେ ତ୍ରିଶିର ତ୍ରିପାଦ ଚଳନ୍ତେ କରେ ଘୋରନାଦ ଶବଦେ ଭୁବନ କମ୍ପିଲା କୃଷ୍ଣଙ୍କ ନିକଟେ ମିଳିଲା অদ্ভুত দেখি তা স্বরূপ অল্প হাসিয়ে পদ্মমুখ কৃষ্ণ আদেশে বিষ্ণুদ্বর শরীর হইলা বাহার এ বেণীশ্বর এক মেলে স্বর্গে দেখন্তি দিগ পালে কোপে যুঝন্তি বেণীশ্বর শবদে কম্পে তিনি পুর বজ্র শবদে ঘোরনাদে সমর কলে বাহু যুদ্ধে বিষ্ণুঙ্গ দ্বর মহাঘোর দেখি ভাজিলা শিবদ্বর পড়াই গলা অন্তরিক্ষে গোড়ায়ে বিষ্ণুদ্বর পথে ভ্রমিলা দশ বিষ ত্রাসে কেহি নহিলে তা বিশ্বাসে চৌদ ভুবনে পশিলা শরণ কেহি ন রখিলা কৃষ্ণ বৈরিকা বিশ্বাস জীবনে নাই কার আস নিরাশে শিবদ্বর ধাই মিলিলা কৃষ্ণ পাছে যায় ভয়ে হৃদয়ী ঘোরনাদে শরণ গলা কৃষ্ণ পাদে আরতে কৃষ্ণ পাশে যাই কর অঞ্জলি শিরে দেই কাতরে যোড়িবেনি কর স্তুতি করই শিবজ্বর নমই প্রভু ভাবগ্রাহী অনন্ত শক্তিময় তুই পরম পুরুষ তু হরি জগতে আত্মা রূপে পুরী তোহর নাহি আদি অন্ত কেবল আত্ম জ্ঞান তত্ত্ব সৃষ্টি পালন সংহারণ তুনাথ পরম কারণ যে নির্বিকার ব্রহ্মতত্ত্ব বেদান্তে বলন্তি প্রশস্ত কাল দৈব কর্ম জীব এমন্তে পঞ্চমে স্বভাব দুর্ভূত সূক্ষ্ম ক্ষেত্র আত্মা বিকার পঞ্চতো মহিমা এ দশ ইন্দ্রিয়ে করি তো মায়া জীব রূপ ধরি অঙ্কুরি ফলই ব্রহ্মাণ্ড এনে বিলগ তোর পিণ্ড লীলায়ে উত্তপন হেউ তুনাথ ভাবে দেহ দেবতা সাধু লোক ধর্ম যজ্ঞাদি যেতে শুভ কর্ম এ আদি যেতে ধর্ম হেতু ইহাঙ্গ রক্ষণে তু সেতু সাধু হিংসন্তি যেতে প্রাণী তাহাঙ্কু দণ্ডু চক্র পাণি ভূমির ভার খণ্ডিবারে তোহর জন্ম এ সংসারে তোহর তেজে বিষ্ণুজ্বর দুঃসহ ঘোর ভয়ঙ্কর তাহার মহাতেজে মুহি ব্রহ্মাণ্ডে ব্রহ্মী শ্রম পাই তাহার মহাতেজে মুহি ব্রহ্মাণ্ডে ব্রহ্মী শ্রম পাই পশিলি তোহর শরণ তুমতে রখ নারায়ণ যাবত জন তোর পাদে শরণ ন পশে প্রমাদে তাবত তাপত্রে দুঃখী কর্মবন্ধনে উপলক্ষী এমন্ত জ্বর বাক্য শুনি হসি বলন্তি চক্রবাণী ত্রিশির শুণ মো বচন মু তোতে হইলি প্রসন্ন তোতে জ্বর ভয় নাহি শুণ তু প্রসন্নে বলই তোর মোহর সম্বাদ শুণন্তে খণ্ডিব প্রমাদ জ্বর ন লাগু তা শরীর সত্য বচন এ মোহর এমন্ত কৃষ্ণবাক্য শুনি জ্বর নমিলা চক্রপাণী আনন্দে গলা শিবজ্বর এবে ও শুণ রূপবর বাণাদে নিজ পুরে থিলা পুଣି সংগ্রামে বিজয় কলা রথে মিলিলা কোপবরে অর্ধ সহস্র ধনু করে সহস্র ভুজে মহারসে বাণ বরসে দশ দিশে আয়ুধ নানা রূপে ধরি মিলিলা জহি নরহরি বাণব রসে মহাঘোর জেহ্নে গনে জলধর দেখি তার বাণ বৃষ্টি কৃষ্ণ চাইলে স্থির দৃষ্টি তক্ষণে চক্রঘিনী হস্তে আসন্তে প্রহারিলে পথে বাণ বরসা অতি বেগে কোপে ছেদিলে শূন্য মার্গে বজ্র শবদ প্রায় পুরী কোটি তপন রূপ ধরি
ପଡ଼ିଲା ବାଣାସୁର କନ୍ଧେ ଭୁଜ ଛେଦିଲା ଗୋରନାରେ ବାମ ଦକ୍ଷିଣେ ବେଗେ ପଡ଼େ ବୃକ୍ଷର ପତ୍ର ଯେହ୍ନେ ଝଡ଼େ ବାଣର ଭୁଜନାଶ ଦେଖି ଶଙ୍କର ସମର ବେକି ମିଳିଲେ ଗୋବିନ୍ଦ ନିକଟେ ଦେବେ ଦେଖନ୍ତି ଶୂନ୍ୟ ବାଟେ ଭକତ ବନ୍ଧୁ ଭୂତନାଥ ଶିରେ ନିବେଶିବେନି ହସ୍ତ ବୋଲନ୍ତି ଚକ୍ରାୟୁଧ ଚାହିଁ ତୁ ନାଥ ନହୁ ଭୂତ ଦେଇ ତୁ ବ୍ରହ୍ମ ପୁରୁଷ ପୁରାଣ ତୁ ନାଥ ପରମ କାରଣ ପରମ ଜ୍ୟୋତି ରୂପ ତୋର ଚର୍ମ ଲୋଚନେ ଅଗୋଚର ନିର୍ମଳ ଆତ୍ମା ଯୋଗୀ ଜନେ ତୋତେ ଭଜନ୍ତି ଶୁଦ୍ଧ ମନେ ତୁ ଆତ୍ମା ରୂପେ ସର୍ବଦେ ତୋତେ ଦେଖନ୍ତି ଶୂନ୍ୟମୟେ ତୋର ନାଭି ଅନ୍ତରୀକ୍ଷ ବଦନ ନଳ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଆପ ତୋର ରେତସାର ଗଗନ ଘେନି ତୋର ଶିର ଦିଗଜେ ତୋର ଶ୍ରବଣ মেদিনী তোর চরণ তোর মন নিশাকর সূর্য তু নয়নুবার মু তোর আত্মার নিকট সাত সমুদ্র তোর পেট তোর ভুজ আখণ্ডল তো তনুরম তরুমাଳ জিমুত গণে তোর কেশ বিরন্তি তো বুদ্ধি প্রকাশ তোর ভূষণ প্রজাপতি এণুকে জানে তোর গতি ধর্ম তো হৃদয় প্রকাশ এণু তু বিরাট পুরুষ জগতে তোর অবতার ধর্ম রক্ষণে চক্রধর জগত হিতে তোর দেহি তো মায়া ন জানতি কেহি তো অনুভব আম্ভে পাই এ সপ্ত ভুবন ভিয়াই সৃষ্টি পালন সংহারণ তোর আজ্ঞা প্রমাণ आदि पुरुष एक तुही द्वितीय भाव तोर नाही ज्ञान प्रकाश शुद्ध ज्योति हेतु अहेतु तु श्रीपति प्रकाश एवं यथा विद्धि प्रकाश एवं यथा विद्धि तो माया सकले प्रसिद्धि सूर्यर कहूँ छाया जात छाया प्रकाशे छाया कांत छायार मध्य नाना रूप तेसने तोर माया कल्प त्रिगुणेन तु विकास रवि जेसने स्वप्रकाश आत्मा प्रकाशे गुणनाशे आदित्य देशने आकाशे तु नाथ नित्य शुद्ध ज्ञान महामहिम भगवान तोर मायारे बुद्धिनाशी जीवर गणे मोह पाशी सुत कलत्र गृह धने बंधन तोर वचने दुख सागरे मूढ़मती बुड़ती पुण उठुता एमंते करुथांती केली तोर मायारे बनमाणी मनुष्य देह पद्मनाभ जे देह देवंकु दुर्लभ से देह पाई ज्ञान हारी तोते न जाने नरहरि भावे तो चरणे न संचे से दुखी निज आत्मा बंचे आत्मा ईश्वर प्रिय तुही से प्राणी तोते पार्श्वरई इंद्रिय अर्थे विपरीत हस्त रूपकाई अमृत विषभक्षयी स्वादुमणि तो माया गुणे चक्रपाणी मुहि विरंची मुनि देवा निर्मल चित्ते तुते सेवा करु संसारे देह बही जीवर इष्टदाता तुहि स्थिति प्रकाश अंत हेतु सम प्रकाश आत्मा हेतु स्थिति प्रकाश अंत हेतु सम प्रशांत आत्मा केतु आत्मा देवता जी अनेक तो तहु नाही अन्य एक तू ए जगत मित्र हेतु जन्म मरण बंध सेतु तोते भजिले नर हरि ए माया भ्रमरु निस्तरी ए बाणासुर भक्त मोर प्रिय सुहृद अनुचर यार तपे तु सही अभय दे अच्छी मुई से वर प्रतिपाल तुही मोहर भावे तो सही असुर पुत्र प्रहलाद बंचिला अनेक प्रमाद तोर प्रसादे भावग्राही मोर सेवक रख तुही ए मंत्र रुद्र वाक्य शुणी हसी बोलती चक्रपाणी भो देव तोर वचन अवश्य करी पालन जे मंत्र आज्ञा देवु मते करी तोर अनुमते मोर हस्ते न मरई भले जाणई आ मुई मोर भकत प्रहलाद तारे न लागे परमाद तार कुमर विरोचन बलि ताहार वीर्य जन्म बलिर पुत्र बाणासुर एणु अवध्य मोहर प्रहलादर वंश जेणु या न मारिबी तेणु पूर्वे मु बर अच्छी देई ता वंश न मारिबी मुई यार गर्भ नाशिबारे चक्र पेशिली कोप भरे सहस्र भुज छेदी करी द्वादश क्षयिणी मारी भुज सहित भूमि भार विनाश अर्थ अवतार एवं मु कली देव कार्य थाऊ यार चारि भुज अजरा मोर प्राण हेउ
तोर सेवक सुखे थाऊ अभय हेउए असुर हेमंते कुष्ठ देले बर हेमंत कुष्ठ वाक्य शुणी असुर नमी चक्र पाणी बाजई नाना रूपे बाद्य रथे बसाई अनिरुद्ध कन्या सहिते बड़ी बड़ा कृष्ण समीपे आनीदेला जादव बल मध्ये हरि बर कन्या को रथे भरी रुद्र को करी नमस्कार द्वारका विजय दामोदर कृष्ण विजय निज पुरी अधिके अलंकृत करी तोरण बांधी उच्च वृक्षे मार्जना कले दांड राखे मंगल द्रव्य करे घेनी आनंदे मिलिले कामिनी शंख शबद वाद्य स्परे आशीष देले बीज बरे आनंदे नृत्य की वाद्य गीत विजय द्वारकार पथ हेमंत हरिहर रण जे करे श्रवण कीर्तन प्रभात काले प्रतिदिन जे प्राणी चिंते शुद्ध मने ताहार नाही पराभव निश्चिंते बंचाती माधव कहिले विप्र जगन्नाथ सुजन हिते भागवत कृष्ण मंगल सुणवाणी शुणी संसारु तर प्राणी इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशम स्कंधे हरिहर युद्ध बाणासुर संग्रामे श्रीकृष्ण विजयो नाम अष्टषष्टितम अध्याय विमस्याविरण भंगो मुनिरपि मति भ्रमं यदि शुद्धं अशुद्धं मामम दूषण विद्यते नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय गो नमः।